संतोष प्रेमी हाँ हाँ रउआ लोगन के बीच में एगो बाबा पचरा गीत लेके आइल बानी। बहुत खूब जेकर रिकॉर्डिंग मां अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो मोतीपुर से भइल बा। अच्छा जेकर लेखक बानी सुनील भैया हाँ हाँ और अमलेश भैया बानी हाँ और संगीतकार बारे सुनील सागर भैया जी। हाँ बहुत खूब यही कोरोना के काल में हाँ इलेक्शन भी आइल बा। अच्छा एगो लड़का माई से गुहार करता, का गुहार करता हो, कैसे कहता का कहता, देखी कैसे भाव लागल है। आइल बा चाइना से वायरस ये माई सबे नाश भइल बा। आइल बा चाइना से वायरस ये माई सबे नाश भइल बा। हाँ नाश भइल बा। माई इलेक्शन में कोरोनावा भाग गइल बा। माई अक्टूबर में कोरोनावा भाग गइल बा। आइल बा चाइना से वायरस ये माई सबे नाश भइल बा। हाँ नाश भइल बा। रउए कृपा से कोरोनावा भाग गइल बा। माई अक्टूबर में कोरोनावा भाग गइल बा। रउए कृपा से कोरोनावा भाग गइल बा। विपत में रउए तरफ देखे सब सेवा का। हम बानी अइले सब देवता। हाँ, विपत में रउए तरफ देखे सब सेवा का। हम बानी अइले सब देवता। रउए दुआरिया पर नहीं आए माई देखो लाग गइल बा। रउए दुआरिया पर नहीं आए माई देखो लाग गइल बा। हाँ लाग गइल बा। रउए कृपा से कोरोनावा भाग गइल बा। माई अक्टूबर में कोरोनावा भाग गइल बा। माई इलेक्शन में कोरोनावा भाग गइल बा। सुनील सागर बनले पुजारिया। अमलेश कुशवाहा अइले रउए दुआरिया। हाँ, अजय ऋतिक माई बनले पुजारिया। अमलेश कुशवाहा अइले रउए दुआरिया। संतोष प्रेमी माई कर तारे सेवा देखी जाग गइल बा। संतोष प्रेमी कुंदन कर तारे सेवा देखी जाग गइल बा। हाँ जाग गइल बा। रउए कृपा से कोरोनावा भाग गइल बा। माई अक्टूबर में कोरोनावा भाग गइल बा। माई इलेक्शन में कोरोनावा भाग गइल बा। आइल बा चाइना से वायरस ये माई सबे नाश भइल बा।
तहनास भइल बा रउए कृपा से कोरोनावा भाग गइल बा मई अक्टूबर में कोरोनावा भाग गइल बा मई इलेक्शन में कोरोनावा भाग गइल बा रउए कृपा से कोरोनावा भाग